यार, बहुत घणे दिन हो गए ना घूमते घूमते, इस चीज का किमे समाधान तो करे। एक बात बताऊं, देख, मेरे भी मन में है शादी करने की, पर ये मजे कोनी रहे ब्याह के बाद। वो घर गृहस्थी, घर संभालना, इस लाइफ नै एंजॉय करां, इस कॉलेज लाइफ में। तो या कॉलेज लाइफ एंजॉय कर तो ली, ये मैरिड लाइफ भी एंजॉय कर ले। हाँ। एक बात बताऊं, मेरा ब्याह तो मन्ने तेरे तै ही करना है, और इस तरह करना है कि 1 रुपया का भी खर्चा नहीं हो। मैं तो न्यू चाहूँ माला भी लेवां ना, वे भी मंदिर में के, एक आशीर्वाद हो जा। मैं या चाहूँ, के फायदा है दुनिया ने बुलावांगे, दुनिया ने जिमावांगे, बेर खुआवांगे। मेरे सारी बात जचगी, पर या बात ना जची कि खर्चा कोनी करां। मन्ने तो चाहिए, मैं तो स्टेज का प्रोग्राम करवाऊंगी और दोनों जने बैठ के बढ़िया सी फोटो खिंचवावांगे। और सुन, वा नू नू गोल गोल घूम्या करे ना, वा भी करवाऊंगी। फ्लावर में आपां दोनों एक दूसरा को माला घाल लांगे। बात बता, तने कह तो दी, वो फ्लावर में खड़े होके आपां माला घाल लांगे, वो खर्चा किसके लागेगा? बेरा भी सै के? किससे के लागो यार, माँ बाप के लागेगा खर्चा। देख, तेरी माँ घर में एकली, अरे थोड़ी ही उसका तो सोच, वा कित तै ल्याओगी इतना तो पैसा? माँ ने सारी जिंदगी होगी मेरे खातर जोड़ती आणी। ना। इतना तो कर ही सके। मैं ना चाहता कि वो मेरी माँ तेरे तै फालतू मेरी सै और वा खर्चा लगावा, परेशान हो, ठीक है? अच्छा तो नू कर लियो, शादी नॉर्मल कर लियो, पर रिसेप्शन पार्टी बढ़िया करांगे। सारी चीज बढ़िया कर लेंगे, पर फिलहाल जो अपने फेरे होंगे, वरमाला होंगी, वो चुपचाप होंगी। घर के आगे तो एक सरप्राइज होगा। और मेरे तो मन में सदा की या थी कि मैं एक गरीब घर की छोरी लेके आऊं, पर मन्ने ना बेरा था, मन्ने एक गरीब घर की छोरी तै प्यार हो जाएगा। और गरीब कोई है ना, रुपया तै ना होया करे, सोच तै अर दिल तै है, अर दिल तेरा करोड़ों का सै। दिल तो आपका बड्डा है। पहले तो मैंने ये सपने कदे सोचे ही ना थे, लिए ही ना थे, लेकिन जब से आप मेरी जिंदगी में आए हो ना, जब से इतने सपने बनाने लाग गई मैं, और मन्ने नू लागे मेरे सारे पूरे होंगे। सपने तो मेरे भी है कि मैं तेरे साथ किते घूमण जाऊंगा, किते बैठूंगा, हैं, किते बढ़िया बढ़िया जगह पे चालांगे। सपने ये हैं, हैं, शादी करके हर वे सपने तेरे साथ ही पूरे करने हैं, ना कि मेरे घर के पसंद करें उसके साथ। पक्का? पक्का नहीं, 200%। चाहे लिखवा के ले ले, मोहर मरवा के। अरे देख, तू कोड टेंट लगा रखा है, दुनिया आओगी, पब्लिक जिमेगी, कोई रोला होगा, किसी का सर फूटेगा। यार, मन्ने जिमण में बड़ा मजा आवे, चल ना। भंडारा को लाग रहा, किसी का ब्याह सै। फिर क्या हो गया, कह देंगे ब्याह में आ रहे हाँ। आजा, आजा, आजा। नू कह दियो, मेरा कार्ड आ रहा है मेरे दोस्त का। ठीक सै, ठीक सै, देख लेंगे, चल। भाई, चला ले ना इस गाड़ी ने, बैठ जाओ सारे जने, के रह गया इब थारा? ये चालण लाग रे, सामान तो धरे लिया इसमें बैरण। और के, क्यों तावळ करे, आराम तै चल लांगे। बता, इसा तगाजा कर रहे, जणू तो वो किते गाम, तब गाम छोड़ के कोनी जा, बैठ ले बेटी। ठोले तो आए सै। हाँ, बता, इतना टाइम तो भाई लग गएगा। और भाई, आराम तै चलाइए, गाड़ी बजाइए भी ना। बाबू, मैं अब आराम तै चलाऊंगा, हाँ। छोरी चुप रह जाए ना। या ना चुप रहो भाई, रे। चुप हो जाओगी, चाल ही बस। रिश्ता तो इसा के करवावा है, या कति मोल लेण न हो रही। करना काम। रिश्ते नहीं ना होते माँ, बात तो नहीं होते। अच्छा, इब लड़ो मत। कोई बात ना भाई। अच्छा बेबे, तेरा भला हो, तने म्हारा छोरा का रिश्ता करवाया, भगवान तेरे जिंदगी लाओ बस। होया ना, होने दो। तो ये बात अच्छे बतलांदे चल लो। हो गया। तो छोरी पसंद आओगी, जितनी तो बात होया करे, सारी बात है। अरे सारी चीज देखनी पड़ेगी। भी पसंद आ जाएगी। छोरी भी देखनी पड़ेगी, घर भी देखना पड़ेगा, नू थोड़ी सै, और जान हाँ कर देंगे। चल भाई, आराम से। यो की तांडा है रे? ठंडी पे। इसका भी बेरा कोनी, कड़े, यो कड़े हंडी जा सै। तड़का ही लिकड़ा है भाई। अरे तने नू बेरा, आज जान लाग रे सां। अरे मोटरसाइकिल राह में खड़ा कर दिया। अरे फोन कर लिया, फोन ना कितना। इस टुट्टन ने खड़ा कर दे भीतर ने। टायर तले दे दे। टायर तले तो ठीक दे दूं, नू बताओ सारा कुणबा चाल पड़या, मेरे बिना थम जाओ कित सो, ना बतांदे अर ना फोन करया। फोन कर रखे हैं, अपने ने संभाल ले, कम तै कम भी 10 बार फोन मिला रखे हैं। अरे, कित जा रहा था तू? तने नू ना बेरा के छोरी देखण जावां हम। बेरा भी पाट जाएगा तने। सारी क्या हाथ लगा लिया, हो ले तैयार है। जी मैं थारे तै नाट रहा, मेरी खातर छोरी देखण की कोई जरूरत ना। अरे क्या हाथ नाट रहा है? मन्ने कोई जरूरत कोनी ब्याह। क्यों? हम ही ब्याह कराए उड़ा होगा। मैं ब्याह जड़े मैं चाहूंगा उड़ा होगा। अच्छा। बना ले तने, पित्तर बना दिया। तू चौधरी हो गया। जी मन्ने इबे कह दी, मन्ने ब्याह कोनी कराना, कोनी कराना। जित मैं कहूंगा ना उड़ा ब्याह होगा, इसका मतलब तू पसंद कर रहा है घर में। अरे भाभी, एक बात बताओ, तावली ब्याह करा के करणा के सै? इबे तो मैं नौकरी नाकरी लाग जाऊं, कॉलेज में पढ़ूं सूं। हाँ। डट जा। माँ, देख मारे क्यों सै इबे? क्यां तै ना करणा? वा काल नै वा बहू आके भी सिरे फोड़ेगी मेरा। संदीप। मेरी बात सुणे, शुभ काम करण जावां सां, बोलै ना घणा। हाँ। बाइक नै भीतर ला दे, ताले बंद नहीं करे हैं, कोई घर सारा खुल्या है, अपणे नै संभाल लिए। संभाल लिए। और चलो रे। चलो, ओके, हम चल। गाम सुणै है। गाम नै सुणी जाण दे, गाम का के करणा, गाम में ना पाछे मेरे खल की बोरी गेरण कोनी आवे। मन्नै बता। तू इसी बात क्यों कर रहा है? बेशरम हो रहा है। बाबू। हम ही जो करां हां, तेरा भला खातर कर देवांगे। भला खातर करो चाहे बुरा खातर, इब थम देख के जाओगे अगली के सर पै धर के और मैं आके फिर नाटूं टाइम। क्यों नाटेगा? तो नहीं, मैं ही नाटण ला रहा, तू भी नाटूंगा। अच्छा, इसका दीपक का ब्याह करया? मेरा थारे तै ज्यादा सुथरी हो। अरे मतलब तन्नै ब्याह करवाणा कोनी है? मैं खुद सुथरा कोनी, मेरे तै ज्यादा के सुथरी होती। और सुणी, अगली आपकी जगह होगी, मन्नै कोई मतलब कोनी। बेटा, हमें म्हारा फर्ज तो पूरा करांगे। अरे वा छोरी रूसगी। वो सुनीता, वो देख ले। कुत्ता मन्नै किस दिन का नहीं छोड़ा है। अरे रूसड़ी सै, वो आपकी सासरे तै रूस के आ रही है, आड़ै के न्याल करेगी? तड़के के फोन आण लाग रहे हैं छोरी के फोन पै, आ जाओ, आ जाओ। तेरे तै कही थी मैं पहला ही, मैं इस तै पूछ ले बुला के ना, पूछ ले बुला के, पर भाई साहब फोन भी ठावै नहीं हो। अरे वा तो सगाई कराण लाग रही सै, बीच में ना टांग अड़ाणी, न्यू कोनी, हाँ, सुनीता। जा, मैं घर देख लूंगा। ए सुनीता। हाँ। रू काने बरण काने। मन्नै ना कराणा ब्याह। तन्नै ना कराणा, मोड्डा बणेगा। सरा, मैं न्यू पूछूं। खड़ी कर दी रै, इसने तो दिमाग खराब कर दिया। डट जा तू। जीजी, न्यू क्यां तै रूस के आके बैठ गए? तो भाभी, उसके काम देख ले ना, के बोलण लाग रहा है वो? खामखा मेरी बेइज्जती होण लाग रही है ना कि थारी? हाँ, तो थारी बेइज्जती नै थारा कोई सासरा आला थोड़ी था, घर परिवार में तो बात होया करै। अर माँ मनावै थी ना देवर नै, करां थे ना बात हम। कोनी मानै वो, तन्नै लागै कि वो मान जाएगा? देखो, बालक नै माँ ए समझाण पाया करै, तो माँ समझा लेगी ना उसनै। थम भड़क मत ल्यो। अर टाबर सै, टाबर बुद्धि में ये बात बोल दिया करै, घणी बड़ी बात कोनी होंदी जीजी। टाबर? भाभी, इतना भी टाबर कोनी वो, रिश्ता देखण जाण लाग रहे थे आपां, कोई दिन में ही ब्याह हो जाएगा उसका। हाँ, जावां थे ना, कोई बात कोनी, अगले नै फोन करके कह दो जी, आज कोनी आण पावां, कोई इमरजेंसी हो गई, हम काल परसों आ जावांगे, कोई और डेट दे दियो, इतना मना लेंगे देवर नै। भाभी, मेरी जगह तू होंदी फिर? मैं थारी जगह होती ना जीजी, तो मैं सब कुछ हैंडल करती, या फिर मैं सारे तै पहले अपणा भाई तै बात करती जाके नै कि भाई न्यू न्यू रिश्ता है, तू खुश है या कोनी? जब अगला ही नाटण लाग रहा कि मन्नै ब्याह कोनी करवाणा और करूंगा तो अपनी मर्जी तै करूंगा, और मन्नै उन गेली कितनी बड़ी बड़ी बात कर राखी है, मैं तो न्यू कहूँ थी कि मेरे घर में मेरी चालै है, जिस तरह मैं कहूंगी ना, न्यू ही हो जाएगा। हाँ, तो थारी चालै, हम के अपणी चलावां? अरे जीजी, वो क्या, नसीब का लिख्या नै कोई ना मेट सकता। अगर देवर की किस्मत में या छोरी है तो या आके रहेगी। अच्छा, तो इसका मतलब थम रिश्ता देखण कोनी जाओ, है ना? तो मेरा भी इस घर तै कोई वास्ता कोन्या, मैं भी चली जाऊंगी झोला झंडी ठा के नै। मन्नै के करणा है, मन्नै कोई बेइज्जती थोड़ी करवाणी है आड़ै। न्यू थोड़ी ना करया करै जीजी, अरे इस घर तै थमनै ना जाणा, ठीक है? मन्नै सिर्फ बताई है कि अगर उसनै पल्ला पकड़ रख्या तो वा ए आओगी, अर थम जाओगे अच्छा थोड़ी ना लागै, कित्ते कोनी जाणा, थमनै उरे रहणा, ठीक ना सै? तो आड़ै ना जाओगे ना तो मैं भी ना आऊं, और कदे इस घर में पैर भी ना धरूं। थमनै कौन भेज्या है? तो थमनै जाणा ए कोनी। मैं जब न्यू कहण लाग रही हूँ, थारा भी उतना ही घर है जितना देवर का या थारा भाई का है, ठीक है? न्यू थोड़ी ना होया करै, इब तैयारी पकड़ राखी थी, इब अगले तै फोन करके नाटूंगी ना भाई, मेरा भाई नाटै है। जीजी, भड़क ना ल्यो, चलो बात करांगे। तो के जवाब दूं फिर अगले नै? अगले के तो फोन न्यू आण लाग रहे, कड़ै सी का लिए। तो थम गली में तो आए हो ना, चलो एक बार घर के तो बात करांगे, फिर बेरा लागेगा। ना, मैं कोना करती, थम कर ल्यो बात, जिस तरीके बात होवै ना, मन्नै बता दियो बस, मन्नै कोनी लेणा इस तै किमे भी। ओहो। लीकड़े ल्याणे थे, के करां लीकड़े ल्याणे। माँ, क्यां लाग रही है? हे बेटी, मैं क्यां लागूं थी? तो न्यू बैठी लीकड़ा भी ना गेर राखा, लेके ना आई के? लकड़ी ल्याण जाऊं थी बेटी, फिर बस न्यू सोचण लग गई, आज तो मैं लकड़ी चुग ल्याऊंगी, तो न्यू माँ बेटी बणा के खा ल्यां हां, तड़के तेरा ब्याह भी करूंगी। इस चूल्हे पर मन्नै एकली नै बणा के खाणा सै। न्यू होठ क्यों लटकावै बेटी? बेटी तो बणे ही अगले घर खातर सै, बेटी बिना तो वंश वेले ना चालै। तो माँ, जब तन्नै न्यू बेरा है, तू तेरी बेटी के सहारे खावै है, तो फिर ब्याह की क्यों सोचै है? इब्बे जरूरी थोड़ी है करना, घणा ही टेम बच रहा है, पाछे कर दिए। ना बेटी, घणा ही टेम पड़्या है। ब्याह थोड़ी करूंगी तेरा, या कूण क्यां खातर सै? इसमें पांच ईंट धर दूंगी तेरे नाम की, तन्नै पितराणी बणा के धोक्या करूंगी। के है माँ, सारी हाण मजाक ना करया कर। मजाक का के मतलब हो था, जब न्यू कह दिया अक बेटी तो बणाए है अगला घर जाण खातर सै। हाँ, दुनिया की रीत सै या। दुनिया की रीत या भी है, अक बेटी ने विदा करेगी ना, तो मुंह पाड़ के इतना धन मांगेंगे। ठीक है, सारी कित्ते लेके आओगी? पांचों आंगली एक स्यार कोनी हुआ। कोई इसा भी भाग आला होगा, अक तेरा हाथ मांग के ले जाएगा, अर कोई इसा भला छोरा मिल जाएगा, अक तन्नै आप पे कमा के खुआओगा, चुन्नी उढ़ा के ले जाएगा। अर जे छो में ना आवे तो एक बात कहूँ, इसा छोरा मिल रहा हो तो? मिल रहा हो तो के मतलब? माँ, एक छोरा है, अर जो मन्नै पसंद करे है, मैं भी उसने पसंद करूँ हूँ, अर परिवार उसका बहुत बढ़िया है, उसने किम्मे ना चाहिए, बस तेरी छोरी छोरी चाहिए। खड़ी हो, खड़ी हो। क्या हो गया? खड़ी हो। देख के मीठी मीठी बात लावे है। मन्नै न्यू बता, कॉलेज में पढ़ण जावे है, छोरे पसंद करण जा है? के है माँ? तू ही तो कह रही थी ब्याह करना है, मन्ने बता दी तो के बड़ी बात होगी? फिर ब्याह करना है, मैं मेरी मर्जी तै करूंगी। सुथरी जगह देख के, कोई भला घर देख के, न्यू थोड़ी है कि कोई मुंह ठा के आवै अर उसके गेल तू अपना पसंद करे है, किसे का ना पूछे ताछे। शांत, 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 इतना गुस्सा ना ठा। मैं नू ही कह रही हूँ, पहले छोरा तै मिल ले, उसके घर क्यां तै बात कर ले, फिर तेरे राजी हो तो कर दी, नहीं टाल कर दिए। मैं नू थोड़ी कह रही हूँ, मन्ने तो उसे गैल करना है ब्याह। जेठ का भरोसा बेटी कोन जाम राखी, अपणा कांधा पर धर के बंदूक चलाऊं सूं मैं, दूसरे कांधा पर निशाने ना साधूं। अर तू छोरा पसंद करेगी, जब मैं उससे मिलूंगी, फिर तेरा ब्याह करूंगी। इतना दम कोनी मेरे में, मैं अपना दम पै करूंगी जो करूंगी वो। माँ। के? पसंद है वो मन्ने, अर दाऊ अच्छी ढाल रखेगा, फिर के दिक्कत है तन्ने? नू ही तो चाहिए, तेरी बेटी राजी रहे, खुशी खुशी रहे, बढ़िया परिवार मिले। तेरे पसंद तो मैं सूं, चालूं तेरे नौकरानी बन के। नौकरानी क्यों? और माँ बन के चाल। सही है माँ। हाँ, माँ बन के चाल। काट दे उल्टी रीत। छोरियां की माँ रहण लाग जाएगी। नू, या रीत तो है, घर जमाई तो रहण लाग जाएगा, घर जमाई रह लेगा। मन्ने को घर जमाई राखणा नी, अर को तेरी पसंद के लिए ब्याह करना नी। जो मैं करूंगी ना, आप करूंगी, इतना का बलबूता राखूं सूं मैं। अर मेरी धाक सै, कदे न्यू सोचे, अगर मैं उए हांडू हूँ, ठेकरे में चून घाले, रांड लुगाई सी तो के हो गया? मैं अपना दम पे कमाया सै, अपना दम पे तन्ने पढ़ाऊं सूं, अपना दम पे रिश्ता करूंगी, अपना दम पे तन्ने ब्याहूंगी। न्यू कहा करे, माँ बेटी तो दोनों सहेली होवे हैं, और माँ सारी चीज समझा करे अपनी बेटी की, पर तू तो बाप ते भी ऊपर हो रही है, किम्मे ना समझती। मैं तन्ने बस इतनी समझूं सूं कि मैं छोटी सी थी ना, जब देखण लागी थी, जिद्दियां पै आ जाए ना तू, तो वा चीज लेके रहो, पर आड़े ना चाले बेटी तेरी, आड़े मेरी चालेगी। क्यों? आड़े भी तेरी ना चाले तो। मैं के कहूँ सूं, भूल जाइए टिंगर, कौन किसका है वो बेहुदा, मेरी छोरी ने फंसावे। कौन आ गया वो मेरे ते दूर करनी है तने? देख ले के सांग बना से टिंगर ने। तेरे तो समझाया करदा, मैं कहा करदा, समझा ले, समझा ले। सारे मन्ने समझा दियो। देखी जागी, जब मेरे समझ तै काम बनते हो ना थारे, तो मन्ने समझा दियो। माँ, तेरे समझण तै समझाण तै किमे कोनी होवे, उसने समझण तै समझाण तै होगा, सारा सौदा होगा तो। तो वो समझाए के? पर छोरी उसके कहीं ने, हैं? मैं कहूंगा, फिर नहीं घर तै काढूंगा, फिर हो जाएगा काम, ठीक है? अरे, इब के बालक से वो, उसने खुद समझनी चाहिए। और उसका भलाई खातर करण लाग रहे से, के पता। तू घर तै क्यों काढ़े भाई, हैं? तू तो बराबर ही है। कल न तेरे ऊपर बात आवेगी, काढ़ांगे ना, तो हम काढ़ांगे उसने, तन्ने बुराई ना लेने दें। अरे मैं सुधारूंगा उसने। हाँ, बात बने। इब ताई ना सुधरा तेरे पे। तो लाड, कोई छोरे ना धमकावे, तो काका बन गया। काका बनाया से, बनया कोनी वो, खुद करण लाग रहे जो करा अभी सारे काम ये। इस धोरै बालक आंते, मैं तेरे बाप ने कहती, मखा इन बालकां ने मन्ना बैठण दिया कर बैठक में, मन्ना बैठण दिया कर, मैं धमका दिया, बोला, कोई बात ना, बालक से बैठा रहेगा। यो कोई मतलब कोन था माँ, हैं? वो छोरी की बेइज्जती हुई से बेचारी की, हैं? रोंदी भीतर बड़ी से वो भाज के ने। तो छोरी को अपनी कोन बेइज्जती हुई? अरे किम्मे हो भाई, छोरी की नाड़ तले ना होने दिया, रिश्ता कराएंगे तो आड़े कराएंगे। हाँ। ना तो बस कित्ते नहीं करती। अरे या ऊंचा कूदो, नीचा कूदो, बस ब्याह मैं चाहूंगा ना, उड़े होगा। बाबू, तने तो चाहिए कोनी कदे, तने वो अगला कह दे, वो बात मान ले है, उतने रुपये पकड़ा दे, उतनी बात कह दे है। अरे तो यार, ये बालक का ध्यान भी तो रखना पड़े से, तड़के तो कह देगा, हाँ, और गांव वाले कह देंगे, अक छोरे ने किमी देंदा कोनी, बाबू। ना किमी खाण ने, ना पहरण ने। वो है ना, एक टेम होया करे बालक का लाड करण का। यो कोन्या, इब तेरे तै भी बड्डा हो रहा हो, लंबा ठाडा हो रहा है, अक्कल से उसमें। लोग कहा करे बाप की जूती, यदि बेटे का पाँव में आ जाए ना, तो छोटा ना रहता। अरे तो एक बात बताऊं, लंबा लंबा भज्या, अक्कल कोनी उसमें दो धेल्यां की। अक्कल सै, दो धेल्यां की सै क्यों ना? अगला कहण लाग रहा, मेरी मर्जी तै ब्याह करूंगा, बिना अक्कल को छोरी मिल जाएगी उसने। तो बड़े बुड्ढे कहा करें, 17 तै 27 तक बालक का ध्यान रखना चाहिए, कुछ संस्कार दिए जा, दे दो ना तो बिगड़ गया ना तो खत्म हो जाएगा बालक वो। अरे यो तो खत्म सै, यो जन्म तै खत्म सै, ठीक है, पर मैं भी उसकी माँ सूं, जो मन्ने कह दिया ना वो ही होगा। उस छोरी की इज्जत खराब ना होण दूं मैं। ठीक। हैं? अगली इतना बढ़िया रिश्ता लेकर आई। अरे कोई इसी भी होया करे के? अर फिर अगले तै बात कर रखी, जवाब तो मांगेंगे भी, तुम क्यों कोनी आए? जवाब, बेइज्जती करेंगे वो, ठीक सै। बिचौले की सबसे ज्यादा करामाटी हो है। बहू बढ़िया आ जा तो अच्छाई मान ले है, अगर घटिया आ जा तो दोनों मिल के बेइज्जती करें उसकी। छोरी के फूट गए दांव तरियां, सासरा में वो लोग बेकार और आड़ा यो भाई बेकार, ठीक है। सारे एक से। इब सोची थी अगले जान पहचान से करवा दूंगी, इब इसकी के इज्जत रख दी रे इसमें। अरे जिद्दे तो अगली रूसी सै। हैं? और तू एक बात बता, दो ब्याह ना जाम रखे, यो दीपक भी तो तेरा जामोड़ा सै, इसमें देख ले कितना समझदार सै। एक बेल के दो फल लग गए, एक मीठा एक खारा। यो तो होती आई रोवे सै। वो ससुरा खारा कोनी तो कड़वा जहर सै। मन्ने क्या ही बात का दुख कोनी, मन्ने दुख यो है, अक उसने एट ए टाइम छोरी की बेइज्जती करवा दी। और छोरी अपने मुंह पे नू कह सै, मैं उड़े ब्याह कोनी करूं, मैं तो और किते ब्याह करूंगा। वो लाड साहब हो गया। ऐसा चाम तारूंगी इसका, अक कह ना जानिए, पसार पसार के मारूंगी। कदे यो घणा हांडता हो किसे धोखा में। यो सहन करमा जोगा सुसरा ना, नू कहा करें बालक तो, अब भाई माँ बाबू जो करोगे वो ठीक सै। मैंने के कही थी? सरप्राइज। घर क्यां ने सरप्राइज मिलेगा आज बहुत बड़ा, वो भी मेरी तरफ से। हैं? माँ! ओ, ओ, के है यो? माँ मिल गई। डट जा। कौन आया? या बहू है इस घर की, छोटी बहू। किस तै बूझ के लाया है? माँ, मन्ने तो थारे तै सरप्राइज दिया है, और सरप्राइज भी इसा जिसमें 1 रुपये का भी खर्च नहीं। मैं चाहूँ न्यू था कि ब्याह शादी में जो रुपया लगावे, वो हो सै बेवकूफ। बिना खर्चे तेरे घर ने बहू, ना इनके बेचारा के खर्चा लग गया, ना अपना लग गया। यो सरप्राइज हम भी देवां थे तन्ने, पर तन्ने म्हारा ना मान्या ना, तो हम तेरा क्यूकर मान लेंगे, हैं? अरे यो के सरप्राइज है यो, हैं? जिसका आग न पल्ले। बड़ा भाई, भाभी। कर ले यार भाई तू। मेरी भाभी है। यो या मेरी बेबे। नुए नाक कटवानी थी अपनी, इसे चक्कर में नाट था यो भी ना ब्याह करण की। छोरी की बेइज्जती करी है ना तने। बाबू। इससे के बतावा है ये रिश्ते नाते? इस तै न्यू बताऊं कि इस घर में रहोगी, थमने जाने पिछाने दाऊं, इज्जत करे जिब। तो म्हारी किमे ना लागती है, और ना हम लागते इसके किमे भी। बेबे, तू ना लागदी हो चाहे इसकी किमे, पर या तेरी भाभी लागे सै, ठीक सै, समझ में आगी? ये सबकी सब किमे लागे है, पर इसका कोई किमे ना लागता। अरे, ठीक है। थोड़ी बहुत शर्म आई? शर्म सै। कड़े की सै, के सै, खानदान का बेरा ना, नाम का बेरा ना, गाम का या चंद्रपाल का छोरा की बहू सै, इस घर की किम्मे लगाओ। देख ले। बतानी तो जरूरी थी ना, कम से कम बता। भाभी, मैं तो न्यू सोचू था कि थारे तै एक सरप्राइज दूं कि मेरे मनपसंद की। सरप्राइज कोनी होया करे, ब्याह शादी सब। चलो, इब बेरा पाट गया। चलो, मैंने ना बताई, इब बेरा पाट गया, इब। अरे, तो म्हारे भी कोई सपने थे, अरमान थे, छोरे ने धूमधाम से ब्याह हुआ रे। ये इब ना तो ये भी चल रहा है, इस माँ की क्या वो रहेगी? कुछ भी ना, मेरी के इज्जत रखी इसने, हैं? के छोटा तने? उधर बाल में बेइज्जती कर दी। तेरा रिश्ता करवाने खातर आई थी, हैं? वो क्या कहेगी जाके ले? भाई, मैं न्यू कह दूंगी कि मेरा भाई बसा ले आया। हाँ, या बात कह दिए। सब ने गाल मिल लेंगी। तड़के ने तने घर तै और काढ दे। आखिर में तो तने बटे हुई शामिल रह सै वो, निर्भाग। होगी भाई, एक आधा और कहंदा हो तो कह लो। तन्ने जमा भी शर्म कोनी आई के आज इसके गाल उठा के ने? अच्छा बेबे, बहुत बढ़िया। भाभी, थमने किमे कहना है के? यो इससे भाई नाटक करता, ब्याह ना करवाऊं, ब्याह ना करवाऊं, ब्याह ना करवाऊं, ये कलोल करने थे ना। अच्छा, अरमान रह रहे हैं किमे थोड़े घणे थारे ब्याह में? अरे वो हमने किमे ना अरमान दिखाने। अरमान दीपक के ब्याह में दिखा लिए ना। ले गए थे ना बारात, ले गए थे ना बारात, वो चौकी थाने होके पैंडा छुट्या था। अरे इनकी इज्जत तो उड़े थमने खरा माटी करवा दी थी उड़े रोला करके। मैं न्यू चाहूँ था, 1 रुपया खर्चा नहीं लागे और ना कोई रोला हो, ना मैं किसी ने जिमाना चाहूँ, ठीक सै? अरे इज्जत तो खराब होगी। कि मैं इज्जत, इज्जत तो हक रहा है। किलकी ना मारो, भीतर बैठ के लड़ लो, क्यों गाम तमाशा करो? कर इज्जत। म्हारा तो सिर नीचे करवा दिया इसने। और सिर नीचे जी पाछे हो तो रे, हैं? अच्छा हो तो रे। निकल जा दूर तै। निकल जा। लेकिन यो तो बेशरम हो रहा है, इसको तो शर्म है ही कोन्या। ओ, देख शर्म आली, घर तक घुल के आ रही है। सारे कति नाश कर दिया इसने तो। क्या हो गया? तू न्यू मुंह क्यों बना रही है? आपने भी बेरा है, अपना किसा वेलकम होया है। देख। अर चलो, माँ बाबू की तो समझ में आवे है। थारी भाण, वा भी न्यू ए बोले थी। के बात, आपने पसंद ना करती के? देख, जिस दिन आपां पार्क में घूमां थे अर तू मेरे ते सपने बतावे थी अर मैं मेरे सपने तेरे ते बताऊं था, उस दिन मैं घर ना आया जिब ये घर ते रिश्ता देखण ते ही जाण लाग रहे थे मेरा, अर मन्ने ये रोक लिए राह में, अर मैं इनते नाट गया। फिर मेरी भाण न्यू जाणे कि उसकी बेइज्जती होगी कि मैं उसका रिश्ता ना नाट गया, पर उन्हें न्यू कोनी बेरा था मैं तेरे ते प्यार करूँ। मैं तो एक सरप्राइज का चक्कर में आज थोड़ा हा घर क्यां ते, पर छोड़, सारे घर के मेरे अच्छे सै, मेरी माँ भी बहुत अच्छी सै, अर इसी मेरी भाभी, अर बेबे की टेंशन ना ले तू। टेंशन तो सै ही स्याणा, जै थोड़ा बहुत सुनाते, एक आधा सुना देता तो समझ में आवै थी, पर इब तो सारे ही खिलाफ होगे, क्यूकर के मनावांगे, न्यू तो मुश्किल ए पार पड़ेगी। देख, सुना दी, क्योंकि गलती है अपनी, अर मैं बालक बुद्धि बरत गया, पर तेरी गलती इसमें कोई कोनी। मानूं हूँ तेरे तै इन्ने कही, वा गलत बात सै, मेरे तै कहो 100 बार, पर वो गुस्से गुस्से में कह दियो, तो मैं माफी मांगू हूँ मेरे घर की तरफ तै। माफी मांगण वाली बात कोना, बहुत से सपने लेके आई हूँ मैं, और जो सारी उम्मीद धरी की धरी रहेगी तो फिर। किमे ना धरी की धरी रहे, यो घर एक सुरग है, ठीक? मैं इस घर का एक लाडला बेटा हूँ, छोटा। सारे मेरे तै बहुत प्यार करे हैं, क्योंकि उनका एक सपना था कि इसकी कसुते धूमधाम तै शादी करां, हाथी घोड़े बैंड बाजे ले ल्यावां, पर मन्ने ये चीज पसंद कोनी थी। अर ये म्हारे बराबर के घर में रिश्ता करण के सोचे थे, अगले के जावां म्हारी इज्जत बने, पर मन्ने जरूरत ही कोनी थी। हाँ, मेरे भाई का सुणी ढाल ब्याह हो गया, मैं अपनी मर्जी तै ब्याह कर ल्यूं, मेरे या मन में थी, अर वो मन्ने करया। इब धीरे धीरे ना सब किमे ठीक हो जाएगा। अर तू कोई गलत थोड़ी ना है, हैं? बुरी थोड़ी ना है, अच्छी है। तू इनके दिल में अपना आप जगह बना लेगी, जिस तरह मेरे दिल में बनाई थी। ठीक सै, इतनी टेंशन ना ले। देख, आँखां में पानी, टेंशन लेने की कोई जरूरत कोनी। कोना लेती मैं टेंशन, पर फिर भी आप थोड़ा सा समझाने की कोशिश करिए। समझाने की जरूरत कोनी। जिस तरह तू इन्हें काम करदी, इनकी इज्जत करदी दिखेगी ना, ये आप समझ जाएंगे। अच्छा। हाँ। मैं न्यू कहूँ थी, फिर आप कपड़े लत्ते तो लेके भी ना आए थे। एक बार आज का दिन लिकड़न दे, फिर देख, कपड़े लत्ते सब किमे आ जाएंगे। क्यां की टेंशन ले रही तू? माँ खुद रपी देगी। सारा सामान घाल लिया, के इज्जत रहेगी मेरी आड़ै। इससे तो बढ़िया ना चली जाऊं तो ठीक। के करे है? बैग पैक करूँ माँ, जाऊँ हूँ इस घर ने छोड़ के ने। क्यों जा पागल? और बस जाऊँ आड़ै, के इज्जत रहेगी मेरी इस घर में? इज्जत ने के हो गया बता? अगले धोरै हाथ जोड़ लेंगे, पाँव पकड़ लेंगे उनकी। इब के बात करनी रहेगी माँ, इब ताई तो मैं नू कहा करती कि इब्बे मेरा भाई करता कोन्या ब्याह, इब्बे पढ़ाई करण लाग रहा है, नौकरी देखण लाग रहा है। अर इब मैं उन तै नू कह के आई हूँ कि रिश्ता करवाण जाण लाग रही हूँ, अर रिश्ता पक्का हो गया ना तो सीधा ब्याह ही मांड देंगे। के जवाब दूंगी जाके ने, अक भजा के ले आया, किसे तै ब्याह करके ले आया? बेटी, यो कहा तो शुरू तै करता, अक 1 रुपये का रिश्ता लूंगा, मैं कदे भी अपने घर का खर्चा ना लुआऊं, ना अगल्या का लुआऊं। ये तू बता, या तो किते न किते गलती म्हारी भी है ना, जै एक बार इस तै बूझ लेते तो के होता, कम से कम इसकी बात तो रह जाती। और देख, यो कदम तो इसने ठाणा ही था, चाहे तो ठीक हो गया, टेम पर ठा दिया यो कदम, ना तो उस आई ओड़ की बदनामी होती, बेइज्जती होती ना, वा न्यारी, क्योंकि उसने यो रखा ही कोनी है। तो माँ, यो तो ब्याह करके बहू भी ले आया, पर माँ आगे जाके के मुंह दिखाऊंगी, के जवाब दूं? तन्ने तो बेरा ना कि मेरा जीना तो वही झाड़ हो रहा है। अर इस बात का बेरा लग गया ना, तो कती जीण ना देंगे, ताने मार मार के ऊं मार देंगे मन्ने। कोई बात ना, मैं बात कर लूंगी बटेऊ तै, इस बात ने बढ़ाओ ना, और मैं तेरे आगे हाथ जोड़ूं बेटी, किते ना जाओ। मैं कोना बढ़ाती माँ, या बात तो बढ़ेगी जब उस घर में पैर रखूंगी ना, जब। अक इब क्यूकर आगी झोले झंडे ठा के ने, उनके ऊपर बड़ा होके गई थी मैं। मेरी बात तो सुन, बहू कोई भूंडी कोन्या, ठीक आ रही है। रही बात संदीप की, जब तू जबरदस्ती तै उसका ब्याह कर भी देवै है ना, तो बेटी वो कत्ती मोल नहीं राखै है उसनै। तेरी तो जब बदनामी होवै है, जब आड़ै ब्याही जा है वा छोरी, आड़ै तै उल्टी अपणे घर आ जा है। ये कम तै कम तेरे सिर पै यो भरोटा तो ना बंधैगा बुराई का। मैं समझ गई। अच्छा। क्योंकि तेरे तो या बहू पसंद आ रही ना, तो इसका पसंद की बात ए कोन्या। ये तू न्यू बता दे ना, इस गेला लड़ेगी के? यो मानै किसे की? इसने साफ साफ कह दी। अर इब जै इसने घर तै काढांगे, तो अपनी बहू ने ले जाके और किते रहण लग जाएगा। यो न्यू थोड़ी ना है अक म्हारे कह्या तै इसने छोड़ देगा। देख, कोई भी छोरी हुई, जब उसका पल्ला पकड़या जा है ना, तो वा भी उम्मीद लगा ले है। और तू तो समझदार है, तेरे ताईं समझाणा बेवकूफी है। तो मेरी बात मान और इस बात नै भूल जा, अगले तै बात मैं कर लूंगी, जो भी होगी, तू चिंता ना कर बस। फिर तू बात करेगी तो? देख के नाक कटवा दी छोरी ने। अरे मैं न्यू कहा था कोई सुथरी जगह देख के तेरा ब्याह कर दूंगी। मन्ने के बेरा था अक यो झंडा काढेगी। लोग साची कहवै, बेटी बेटी होवै। सब न्यू सोचै कि म्हारै बेटी होगी, बेटी में अर बेटा में के फर्क सै। पर बेटी न्यू दिखा दे आखिर में कि मैं बेटी हूँ। जब छोटी हो, जब तो उसकी न्यू रुखाळी राखणी पड़ै, या सुवासण ना होइए, या सुवासण ना होइए। अर जब सुवासण हो जा तो वो हाथ कट जाए, ताणे तसीले भी ना हो सकती। लोग न्यू कहेंगे, "तेरे तेरी बेटी पहले क्यों नहीं ब्याही नी? के बेरा के सुवाद था, या तो कोनी ब्याही।" मेरे ऊपर ब्लेम लागेंगे। मरी मरी नै भी मारगी बेटी, मन्ने भी न्यू गर्व था अक मेरे एक बेटी है, मेरा नाम रोशन करेगी। और मन्ने के बेरा था, बेटी मेरी नाक, नाक नहीं, मेरी नाड़ भी काट जाएगी। भगवान किसे ने बेटी ना दिए, जब बेटी देवे तो उसने इतनी सद्बुद्धि तो दिए कि अपणे माँ बाप की इज्जत ने माटी में ना रुलावे। सारा कुणबे का देख के मेरी नीची नाड़ होगी। किसे तै आँख मिलाण जोगी ना रही मैं, नहीं तो मेरा सब तै ऊंचा ओहदा था। सब लोग मेरी इज्जत करया करते कि या लुगाई एकली अपनी बेटी ने पाले। आज मेरे कानी सारे पकड़ के लोग न्यू देखेंगे कि या वा लुगाई है जिस पे बेटी ना संभली। बेटी, एक बार मन्ने न्यू बता तो देंदी कि मैं ब्याह करूं। मन्ने ना बेरा था कि बेटी के मन में इतना जहर है। के कहूँ उसने जाके मैं, अर किस मुंह के धणी आड़े जाऊं, भीतर भी ना बड़या जावे। और ढूंढ, इतना अच्छा तो नाम टाले तो ठीक है। बन गई चा? डर ना, चा बन गई। मैंने कहूँ बंद कर दे गैस, क्यों फूकण लाग रही है? ना, थोड़ी सी और उबल जाए। बताओ, किमे काम था के? ना, देखूं थी मैं, कई देर होगी तन्ने देखदी ने, उरे खड़ी इस चा के मुंह कान देखण लाग रही। के बात होगी? किमे ना बेबे, बस सोचूं थी, इस घर में मेरी जिंदगी किसी की रहेगी, मन्ने अपणावेंगे या फिर दुदकारेंगे? बावली सी बात क्यां तै सोचे है, दुदकारेंगे। देख, अपनाण की बात तो रही सी, हर चीज में टाइम लागे है। अगर तू लव मैरिज की जगह अरेंज मैरिज करके आती तो कितना अपना लेते। जब नू हो जा के म्हारी पसंद तै बहू आई है, लेकिन उस बहू ने एडजस्ट होण में, सब ने अपना मानण में, फिर दूसरा ने उसने समझण में बहुत टाइम लाग जा है। वाही तो, और जे किमे कहना भी है तो अपना बेटा ने कहो, उसने भी तो गलती कर रखी है। मेरे तै सुनाण का अर कहण का तो कोई मतलब ही ना बनता। देख तमन्ना, सुनाण की बात तो ऐसी है, गलती तो थारी दोनों की है। बाकी तू माँ की बात सीरियस ले रही है ना, मन्ने लाग गया। देख, माँ की भी और बेबे की भी। एक तो इस घर में बैठी है और ऊपर तै मन्ने ही सुनाण लाग रही है। ऐसी बात ना कहवे, इस घर की छोरी है वा। ठीक। हाँ, तो छोरी नै अपणे हिसाब में रहणा चाहिए, हिसाब तै बोलणा चाहिए। देख, तमन्ना। न्यू कोनी कि मन में आवै जद्दे बोलण लाग जा, माँ बाप किमे बोलण लाग रहे हैं, खुद किमे बोलण लाग रहे हैं। करवाओ थी, ठीक है। और वो रिश्ता कोनी होया तो उसके दिमाग में या चीज है ना कि उसकी उठै बेइज्जती होई है रिश्तेदारां के आगै। यो तो कोई बात ना हुई, रिश्ते नाते सब किस्मत के होया करै। उसका लेख मेरे भागां में लिख राख्या था, पल्ला ही मन्नै पकड़ राख्या था, तो बता दूसरी क्यूकर आ जाती? तू उनकी बात नै गलत ना लेवै ना, क्योंकि गलती थारे दोनुआं की है। अरे देख, टाइम लागेगा, बाकी सुधर जाएंगे। सुनीता बुरी कोनी, अर माँ भी बुरी कोन्या। बुरी कोन्या बताती मैं, बस तकलीफ मेरे भी होण लाग रही है। बेरा मन्नै कि तेरा दिल नै ठेस पहुंच रही उनकी बातां तै। फेर वा बात सै, देखी, या कहासुणी तो होणी थी, अर इस खातर तो तन्नै पहले तो तैयार होके आणा चाहिए था ना। ये नू बोले, मैं आपे ही संभाल लूंगा। जे मन्नै नू बेरा होता कि या कहाणी नू बणेगी तो मैं आती ना। पागल, ये सारी कहण की बात हो कि मैं संभाल लूंगा? नहीं, अरे तुम दोनों जीवन साथी हो, तो एक दूसरा का दुख तकलीफ तुमने बांटनी पड़ेगी ना। फिर अगर उसने कोई कहेगा तो तन्ने ढाल बननी पड़ेगी, अगर तन्ने कोई कहेगा तो देवर ने। बाकी माँ समझ जाएगी और सुनीता भी। आंगलियां तै नों दूर ना होया करै। चा उबळ गी, घाल ले। भाभी, वो रोटी बना देती ना। क्यों, तेरे हाथां के हो गया? दिखा, मेहंदी मुंदी तो ना लगा रखी है? किम्मे ना लाग रहा। फाले भी ना हो रे। फिर बना ना सकती के तू? रोटी ना बनाओगी और के करांगे, तन्नै पूजांगे अड़ै? फिर तेरा के करांगे, आई जाए दिन की धरी अड़ै, चाल क्यों ना जाती? क्यां खातर चली जाऊं? तेरा जोर पड़ रहा है के? अपणा माँ बाप का घर नै हूँ। फिर सै तो सै, मेरे तै किमे कहण की जरूरत ना है, तेरी नौकर ना हूँ, ठीक है? आई जाए दिन तो इतने भाषण दे दिए बिना बात के, इब के हो गया भाभी की, आगी याद? तो काम तो कराएगी, घर नै आगी तो इब काम कोना करै के तू? हाँ तो काम मैं करण लाग रही हूँ, ठाली ना बैठी मैं। हाँ तो झाड़ू काढ के रोटी बता दी के मैंने के करना है और के नहीं करना। मैं बताऊंगी इस घर में, और मेरी माँ बताओगी। तो करवा लिए। तेरे तो देवते भी करेंगे, तू तो के, तू तो सागी सारा काम करेगी। करवा ले। फिर नू छोड़ा तो पार पड़ जाएगी के? पड़ रही है पार। जुबान जुबान पड़ गई और आगे पड़ जाएगी, या भी बंद करेगी के बे? मैं तो इसी बंद कर दूंगी, तू याद रखेगी। चला हाथ। चला हाथ। चला। तू तो बेशरम सै, और हमने बेशरम करना चाहवे तू। सिर्फ या जबान जबान चला तू आगे बात कर ले, बता दी। किम्मे कोनी। तो तेरा भी किम्मे बस का ना है। तने तेरा गैल घर भी यो ही करया है, इब आड़ै आके भी यो ही करे है। अच्छा। और किमे करे ना सकती, इसी सै ना तो घर बसा के दिखा। तो मेरा तो घर बस रहा है, तू बसा के दिखा दे ना। तो मैं तो मेरा घर में हूँ बुआ, तू देख कड़े है। तो मैं भी अपना घर में हूँ। हाँ, माँ बाप ने इतना खर्चा लगा के ब्याह दी, फिर भी आड़े ही गड्डे है। अड़े नू ही गड्डूंगी मैं तो। और बता दे, तेरे पर जो होवे ना, वो कर ले तू। मन्ने क्या तो करना है? तू तो सागी करेगी। मैं क्यों करूंगी? बस तो फिर ना करे तो। कदे तो कहे कर ले, कदे कहे क्यों करेगी, कदे कहे सागी कर ले। पहले डिसाइड कर ले, तन्ने बोलना के है। काम करना है और रोटी बनाओगी तू। बनवा ले, खा ले, पीस बनवा ले, खा ले। जबान फोड़ दिया और किम्मे ना आती। आवे है। बेशरम की। मैं कब कहूँ कोनी सारी शर्म बेच के ना फिर आई तू। कत्ती बेशरम, टांग रखी है खुट्टी के। या तो दिखे है फिर। तो फिर तन्ने बताने की जरूरत कोन्या। बताने की जरूरत ना। तू कहे वो सारी चीज एक्सेप्ट, आगे बोल। के बोलूं और? क्यों? बोलण जोगी तू सै ना, जो तेरे गैल मैं बोलूं। कती कोन्या। बस तो फिर मेरे गैल जुबान ना लड़ावे। तू आई है चाल के, मैं तो आई ही कोनी। फिर काम की भी ना कहूँ तन्ने मैं। ना, नौकर कोनी मैं, बहू हूँ। कोना, मैं बहू हूँ। तो सर फोड़ेगी, बहू है तो बहू काम करण ती होया करे। हाँ, जरूरत पड़ी तो फोड़ भी सकूँ हूँ। बहम है तेरा यो, कदे तू नू सोचती हो कि मैं हाथ ठा दूंगी। खा ले, और मन्ने खागा के? एक कटोरा चून का मिला दिया, ले। हाँ, तू आड़े बैठी रही है, उड़े तेरी बेटी की बेइज्जती होण लाग रही है घर ने। किसने कर दी? जो तेरी नई बहू आ रही है। क्यों? क्यों के? अगली का घर है, अगली इस घर की बहू है, मैं कोई इस घर की बेटी थोड़ी ना हूँ जो मुंह मां वो ही बकदे है। हाँ तो बहू है, पर घर उसका कितना आ गया? तू तो इस घर की बेटी है, जितना हक तेरे भाइयां का है, उतना ही हक तेरा है। ना माँ, मेरा कोई हक कोना इस घर में। बस मेरे से तो नू कहवे है तेरी बहू कि अपना घर ना जा, अपना घर ना बसा, उजाड़ के अपना घर आड़े बैठी है, के है तेरा आड़े? इसी इसी बात बोले, सुनी भी कोन जावे। हाँ, न्यू के तू बाड़ लीवा थोड़ा है के? इस घर तै काढ दियो जब घणा ज्ञान आवे है। तू ही कहवे थी। इतनी ये बलार बहुत सै, अक इस घर में इसते इज्जत मिलगी बहू वाली। और तेरे बताई उसने इतनी इतनी बात कह दी। इसी सी बात कही है, तू होती ना तो मुंह तोड़ देती इतनी देर में तो। तू तो नू कहती, मेरे तो पसंद है, कोई बात कोनी, छोरा ले आया। बेबे, कई दिन तो देखण लाग रही हूँ, इसके चलत्तर और ढाल के होते आण लाग रहे हैं। तो मुंह तो मैं भी तोड़ दूंगी, मन्ने किसे साले तै डर कोन लागता। कदे कोई सा न्यू सोच रहा हो, अक्कड़ पाड़ के चलता हो, अक यो मेरा है। तो माँ, ठीक है। मन्ने किमे ना कही, मन्ने सिर्फ नू कही थी, भाभी रोटी बना दे। नू कहा, तेरे के हाथां बाइट आ रहे हैं, मेहंदी थोड़ी लाग रही है, बना ले और खाने हो। मैं तेरी नौकरानी कोन लाग रही। नौकरानी है, न्यू कह। बहू घर में काम करण आया करे, न्यू कहे छोरी छापरी तै न्यू बैठ के खाया करे। ठीक है, न्यू कहे धंधा अपणा घर में भी भतेरा करां हम। ना माँ, मैं तो अपणा घर नै चली जाऊंगी। मैं तो खामखा बोझ बण रही हूँ ना अड़ै, ताने सुणन ती थोड़ी ना हूँ। तो तू के चाहवै है? मैं या चाहूँ माँ, घर नै चाल के मेरा बैग पैक कर दे बस। बैग पैक है ना, जै ये तलै उतर रही तो उसका होगा, तेरा नहीं। ना माँ, समझ गई? मेरी वजह तै मैं नहीं चाहती कि मेरा भाई का घर उजड़ै। नहीं मन्नै ये बात और सुणन नै मिलेंगी अक म्हारी नणद आई थी अड़ै घर नै अर उजाड़ के चली गई। एक बात बताऊं, उसके आड़ै बसण के तरीके कोनी नजर आंते मन्नै, ठीक है? संदीप तै बात करणी पड़ेगी। अक तो अपणी बहू नै डाट लेगा, अर ना डटती ना, तो बापणी नै और किते लेकर रह लेगा, ठीक है? म्हारी छोरी तो चला जाएगा वो, चला जाएगा। उस दिन भी कहवै था कि इसनै लेके मैं और किते रह लूंगा, आज भी वही बात कहवैगा, रह लेगा वो, क्योंकि अपनी पसंद करके लेके आ रहा है ना वो। चल तू घरां, हम चल। थोड़ी लागां उसके किमे। चल आज ये बात होंगी, आ। हाय, के बीमारी है तेरै? बीमारी तो किमे कोन्या माँ। ना किमे हो तो बता दे, डॉक्टर के दिखा ल्याऊंगी तन्नै। ना हो, दिमाग दे मुख कम हो। बेरा है, जब बीमारी होंदी भी तो थम तो दिखाण तै गए, मन्नै खुद जाणा पड़ता। ना, इस बीमारी का इलाज तो सै मेरे धोरै, जो इसी तरह मैं छेड़ रही है। के बोली मेरी छोरी तै, अक अपणे घरां चली जा। फिर वा मेरे तै क्यूकर कह है, तू तेरे घरां चली जा? किससे कह दी? मेरे तै। रोटियां मांगी होंगी। और आड़ै पत्नियां को बातें लावेगी तू। 70 बात सुणाई सी, 70 मेल की, तो बोलण तै भी गई के? बोलेगी ना, तो अपने दायरे में रह के बोलेगी। मेरी छोरी तै किम्मे कहने की हाँ, तो अपनी छोरी ने समझा दे फिर, हिसाब किताब तर रवे। खार खा रही है ना, तो संदीप पे खा, म्हारे ऊपर क्यों खा है? अरे किससे पे भी खा रहे? हाँ। खार तो थम सारे खा रहे हो। इस ढूंढ में रहना ना, तो काम करना पड़ेगा, समझ गई? तो काम ने नटी ना। तू नटण लग रही तू। नौकरानी की जो काम कराओगी, रोटर झाड़ेगी, तो आपां तो कोनी बर्दाश्त करां। क्या ना करेगी? क्यों? घर की छोरी है। जे घर की छोरी है ना, तो संस्कार दे, क्यूकर रहा करे और क्यूकर घर बसाया करे। तू सिखाओगी के संस्कार हमने? क्यों, मेरे में के कमी है? कमी सारी है। के कमी है? घर में ठा के तू आगी, तेरा आग आग पाछे पूरा सेक ना। आगी, पर अपने घरां हूँ, गई कोना छोड़ के। ना, किसे का तो छोड़ के आ रही होगी, उनका उठमटीला करे आई, म्हारा करेगी के तू? क्यों करूंगी उठमटीला? तेरी छोरी बैठी है घरां, वा कर रही है तेरा उठमटीला तो। मेरी छोरी तो नहीं वो बैठेगी, रोणा तो मेरी छोरी है का है तेरे। और कोई रोणा है कोन्या तेरे? देख माँ, उसकी बाबत मेरे साथ लड़ाई करने की जरूरत ना है। क्या तो ना करूं? हाँ, तो मेरी छोरी के बारे में ऐ तो मैं नहीं कह देगी। हाँ, तो तेरी छोरी ने भी कह दिया, मेरे तै किम्मे नहीं कहूंगी, बात खत्म। क्या तो खत्म है? खत्म होगी। नहीं, तू तो बार बार पकड़ पकड़ के उस गेल लड़ाई करा है। मैं उसके दर्शन करके ही राजी नहीं, बात हम आगे बढ़े है। तू तो एकली उसके दर्शन करके राजी कोन्या, हम कोई सा भी तेरे दर्शन करके राजी कोन्या। तो इस बात का कोई चारा कोनी। हाँ, चारा है ना। तेरा घाट है, घर तक टाकल दूंगी। हाँ, तो फिर एक मिनट, हाँ। उसका भी समाधान होवेगा। नहीं, नहीं, पैकिंग कर दूंगी 1 मिनट में। घर मेरा है। तो मैं नू ना कह रही घर मेरा है, हाँ। बेटा तो तेरा है और मैं उसकी लुगाई हूँ। तो अपने दायरे में रहे, लुगाई है ना तो लुगाई बन कर रहे, दादी बनने की जरूरत कोन्या। दादी मैं क्या जी हूँ, समझ गई? आज पाछे बोल के दिखाइए, जो नहीं उखाड़ दिए। मैं कह रही, मैं दर्शन करके ही राजी नहीं। बोलती है नहीं, चुड़ैल किते की। किन्ने कह ले, तेरे कहा तो मैं खराब थोड़ी हो जाऊंगी। खराब तो सही है। हाँ, तो तन्ने चुड़ैल जो छोरी अपना घर बार छोड़ के और एक छोरे के पाछे भाज जावे है, उसतै खराब घटिया कोई भी नहीं हो सकता। फिर पहले तो घटिया तेरा छोरा ही हुआ। फिर? फिर? फिर मेरा छोरा उससे घटिया उसकी माँ। मेरा छोरा तो इतना बना रखा है बुआ। मन्ने क्यों बना रखा? रोटी कोनी खांदा वो। ठीक है, रोटी कोनी खांदा। ये जालसाजी ना रचे। ना तो। समझ गई? ना तो बहुत कुछ है। जालसाजी रचती ना तो अड़ै ना रहती। अड़ै ना रहती। रच्ची रुच्ची में फंसे जाते थे हमें। बेकार सौदा किते का। फिर अच्छा आया गया खून है। अच्छा ले आती, अच्छी। अच्छा जाम्या हो और फिर अच्छा ले आई हो। ये क्यों बेकार जाम्या, क्यों बेकार बहू ले आई? टूणे टोटके ना आंते तेरी की तरियां करणे, माणस काबू में ना करणे आंते, ठीक है? सबसे पहले तो तन्ने काबू में करती जा, ये काम आते तो मन्ने। तन्ने तो बतेरे आवे हैं, तू तो छोरे ने कह तो खाना कहण देती। जाना माँ, तन्ने माथा मारना, तन्ने की बताऊं कितना जाना है? बताऊं तन्ने जाना है? आई थी तो बता दे फिर। बता दे फिर, मारूंगी गोटे कम बिछ जाएगी, पड़ी पड़ी नमस्ते करेगी। माँ बेटियां ना, आवाज ही आवे से और की माँ आवे। आवाबाजी ना, मैं न्यू कहूं तेरे मुंह ना तोड़ दूंगी मैं। हरामजादी कुतिया, बेसूरी गंदी रांड किते की। बेलिहाज का माड़ी सी भी शर्म नहीं, ले मेरे तै बड्डी है, इस तै बोलूं क्यूकर हूँ? ले अगली बोला है तो तू चुप हो जा। ना, ना, रामण है, बीज मिटियो तेरा। बेरा ना कित गई, सुणै के? कड़ै मरगी बेरा ना। ऊपर देखण। क्या हो गया? रोण क्यों लाग रही है? किमे बताओ भी गी, के बात होगी? जे थमने न्यूए मेरी बेइज्जती करवाणी थी, तो इस घर में ल्याणा जरूरी था के? इस घर में बेइज्जती करवाणी थी? किमे बात भी होगी तमन्ना, एक तो खड़ी हो तू, खड़ी हो। अरे जो बात सै ना, वो खड़ी होके बता। पहले तो थोड़ी मोड़ी बात हुआ करती, मन्ने सारी इग्नोर मारी। मैं कहा कोई बात ना, नई नई बात सै, कोनी बर्दाश्त हुई, घर कह के कह दी, कह दे हैं, सुणा दे हैं, तो कर ले काम एक नौकरानी की ढाल। नौकरानी? अरे काम करती आणी आणी भी इतने भुंडे भुंडे सुणावो करे। मैं मानू, मन्ने लव मैरिज करके गलती करी है, पर कब ताईं ताने मारेंगे, कब ताईं हाथ उठावेंगे? तमन्ना, थारी माँ न्यारी, थारी भाभी न्यारी, थारी भाण न्यारी, मैं तो एकली पड़गी इस घर में। इस तरह मेरा आगे तो इसी कोई बात ए कोनी आई। अरे तो आज ही थोड़ी ना बताओ, किमे बात हो अर तो पहले बताओ। अरे घर के तो काम की तो कह्या ए करा स्याणी, पर न्यू थोड़ी ना कि तू उनका बुरा मानेगी। काम की बात कोनी हो रही, थप्पड़ मारे हैं मेरे, गाल बकी है। अर के मेरे के के कही अर न्यू के निकाल देंगे, 2 मिनट लागेंगे, घणी बोली है तो। मन्ने न्यू कही, अक माँ, मन्ने एकली ने गलती ना कर रखी, थारा बेटा ने भी कर रखी है। दोनों हकदार हाँ सजा के। ना, तू निकलेगी इस घर ते। जब वे बार बार में मन्ने घर ते निकालण का ताना मारे हैं, तो ये लो तलाक के कागज, मन्ने साइन कर दिए हैं। और इन पर साइन कर दो, मन्ने जाणा आड़े ते। तन्ने साइन कर दिए हैं? हाँ। तेरे हाथ कोनी काम्मे के, साइन कर दिया? क्यों कांपेंगे? हैं? कौन बेइज्जती करवाओगा अपनी रोज रोज? तमन्ना, जो बात सै ना, वे साची साची बता दे। मैं तन्ने नीचे लेके जाऊं ना, रूबरू करूं, और फिर गलत होवे तो फिर ठीक कोनी। तो ये न्यू बता दे, तन्ने अच्छा ना लागदा हो। मैं गेल्या चालूंगी, जब तो बात दूसरी हो जाएगी। एकला जाके पूछ, कर पता, के चाहवे अर के ना। तमन्ना, जड़ ते मैं मेरे घर क्यां ने जाणू हूँ ना, उन्ने या गलती करी कोनी होगी हाथ ठाण की। अरे हाथ तो उसे दिन ठा दे ना, जिस दिन आपां इस घर में ब्याह करके आए थे। अरे मेरा आज तो मन्ने इतनी बड़ी बड़ी गलती कर राखी, सबसे बड़ी गलती कर राखी मन्ने ब्याह करके, जिब्बे उन्ने हाथ कोन ठाया, ना पहले ठाया और तेरे पर ठाऊंगे ना। मैं ना मान सकदा कि उन्ने हाथ ठाया, किते न किते गलती तेरी भी है, तन्ने भी उन तै किते न उल्टा जवाब दिया होगा। मतलब मैं झूठ बोलण लाग रही हूँ? जब तन्ने मेरी बात पे यकीन नहीं, इस रिश्ता पे यकीन नहीं, तो कोई फायदा ना है इस बंधन में रहण का। मन्ने चाहिए तलाक। अर थमने बेरा लागेगा जब आड़े पुलिस आओगी। पुलिस? यो 31 लाख का तलाक होवेगा। 31 लाख का? के बोलण लाग रही है? क्यों? 31 लाख का? खुल गए, पाट गए? पर्दे खुल गए नहीं, पर्दे तेरे पाट जाएंगे। एक न्यू देख, मन्ने जिस टाइम ब्याह करया था तेरे तै, न्यू सोच के करया था कि तेरे घर के 1 रुपया नहीं लागे, और तू ओड ओड फैसले 1 मिनट में ले लिए तन्ने। हाँ, 1 मिनट में ले लिए फैसले, और फैसले मेरे अटल रहा करें। तू इस बात ना अच्छी ढाल जाणे है। तो तू पुलिस ले आओगी, मेरी जेल कराओगी? पुलिस भी आओगी, तलाक भी होवेगा, और तू दहेज भी देवेगा। अर जेल भी होगी। वाह। जेल तो दहेज ना देवेगा तो तेरे प्यार ने भी सैल्यूट सै। वेलकम। मैं न्यू चाहूँ कि इसा प्यार कोई और ना करे और लिकड़ जा इस तै पहली कि मैं तन्ने गला घोट के मारूं, मर्डर केस में जा सकूं हूँ। ओड बड्डा रुपया का भरया बैग लेके जाऊंगी, न्यू ना जाऊं इतनी आसानी तै, समझ चली जा। एक गलती के ऊपर इतनी बड़ी सजा मैं नहीं, मेरे घर के भी भुगतेंगे। इससे पहले कि मेरा राह घाट घालना पड़ेगा, इसने तो खरा माटी करवा दी। तेरा तो बाप भी भुगतेगा, तू नहीं। इसी स्यानी कटवाई थी, ये डांखले तो रह ही गए। ए राम, बूढ़े हो गए तो डंगर रखने छोड़ने पड़ेंगे। माँ। माँ। राम राम। राम राम तो चोखी भाई, पर मन्ने माँ कहणी है, पहचाना कोनी मैं तो। कौन सा गाम का तू? उरे का तो ना लगदा। उरे का कोनी। अर सूं तो थारा बेटा है। के बात, रोटी राटी खानी के? ना। कई आज न्यू बेटा बन के ना, अगर भूख लाग रही तो रोटी राटी। रोटी तो भगवान ने घणी दे रखी है, बस। अच्छा, खांदे पींदे घर का लागे है, और हाथ जोड़े, बात के है? सै कौन तू, न्यू बता मन्ने। माँ, वो तो थारा बेटा है, बस कोई बात इसी होगी, जो बेटा बणन पे रोक लगाण लाग रही है। भाई, न्यू कहा तो बेटा ना बण्या करे, मेरा तो बेटा राम ने दिया ही कोनी, फिर दूसरा के बेटा ते के पेटा भरया करे। न्यू कहा करे, बेटा वो हो है जो अपनी कोख ते पैदा हो, न्यू तो सारा गाम मन्ने माँ कह दे, सारा गाम जे इसा हो तो फिर मैं मान ल्यूं। अर रही बात बणन ते रोकण आली, तो इसा कौन आ गया जो तन्ने बेटा बणन ते रोके है? आपकी बेटी। मेरी बेटी? हाँ, आपकी बेटी मन्ने आपका बेटा बणन ते रोकण लाग रही है। के मतलब? मैं जमाई हूँ थारा। मेरा जमाई? अरे तू? आपकी बेटी ते मन्ने शादी करी थी। अच्छा, अच्छा। हाँ, बक दे तो, किमे कहना हो, पाछे ही बोलूंगी। ना, आप बताओ। मैं के बताऊं? जब एक माँ का कालजा चीरया था, जब न्यू देख्या था अक उस माँ पे के बीतेगी, कदे उसने न्यू भी कही होगी अक मेरा और भाण भाई बाप कोनी, अर मैं क्यां के सहारा टूक खाऊंगी, कदे न्यू सोची है? आज वा बेटी तन्ने रोके है तो तू आ गया, यो मेरे घर का बारणा पा गया। ना ब्याह करके भी आ सके था कि म्हारी गलती होगी, पर ना, जी तो इसा करे कि तेरा मैं मार दूं दो थप्पड़, पर मैं थारे बरगी कोनी, मैं माँ हूँ। माँ हो जिब्बे कहूँ हूँ, दो थप्पड़ मार दो। अर थारी बेटी ने आण ते रोक्या अड़ै ना, मन्ने न्यू ही सोची थी कि मैं उस माँ का सहारा बणूंगा। मन्ने न्यू ही सोची थी कि उस माँ का खर्चा कोनी लागेगा। मेरे ते तो उसने न्यू बताई कि मेरे सपने बड़े हैं, अर मन्ने माँ ते बता दी थी, बेरा ना के के झूठ बोल राखी। पर आज थोड़ा हा खेल, थोड़ा नहीं, बहुत घणा खेल बिगड़ता जा है। जो बात सै ना, उस मुद्दे पै आ, कहणा के चाहवै है? मेरा देण लेण नै किमे कोनी, कदे न्यू सोचै अक मैं मीठा बण के दहेज मांग ल्यूं इबे। मेरे भरया पूरा परिवार सै, देलिया ते ही भरया है। तो क्यां की कसर रहगी, बेटी ले गया तू मेरी। आशीर्वाद ते, पर ये हमने ब्याह करया, मानू मेरे घर के थोड़ा है भाई गुस्सा हो गए थे, पर उनने सारे ने अपना ली थी, सब किमे राजी खुशी। पर इब वा न्यू कह है, मन्ने तेरे घर के पसंद कोनी, अर मन्ने 31 लाख रुपये चाहिए, मैं तलाक लूंगी तेरे ते। 31 लाख? हाँ। वह क्यां के नाम के? दहेज। दहेज तो मन्ने दिया ही नहीं। कौन सी किताब में लिख राखी है कि उरे ते वा 31 लाख का दहेज लेके गई थी? वो तो मन्ने बेरा है माँ, कि वा इस घर ते एक सूट में गई है, पर इब तो वा फिलहाल न्यू कह है, या तो सारे घर के की जेल, ना तो 31 लाख रुपये। माँ, किसे ढाल बचा लो। मानू मेरे पे बहुत बड़ी गलती हो रही है। मैं इस घर का एक चिराग था, उसने ले गया, पर मेरी उसमें एकले की गलती कोनी थी, गलती दोनों की थी। एक दूसरे ते प्यार करा थे, पर वो उस प्यार ने समझ ना पाई। अर मैं माफी मांगू थारे ते, बस। पर आज मेरा घर मुसीबत में है, थम बचा सको। माफी मांग के मन्ने शर्मिंदा ना करे। उसने तो वा गलती कर दी, पर मैं इतनी बड़ी गलती ना होण दूं। उसके सपने बड़े जरूर हैं, पर इतना बड़ा कदम ना ठाण दूं मैं उसने। तू एक काम कर, जै थारे घरां पुलिस आ गई तो बहुत कुछ हो जाएगा। उसते पहला मन्ने ले चल कड़े सै थारा घर, और मैं सारी बातां का सलूशन काढ दूंगी। तू एक बार चाल मेरे गेल। चल। चल। मेरी माँ ने सारी जिंदगी दुख बर्दाश्त करे है, बहुत कमाई है वा मेरी खातर। अरे मैं सारे दुख दर्द, सारी तकलीफ मेट दूंगी। माँ, मैं तेरा सारा कर्जा तार दूंगी। सारे, बस तू थोड़ा सा और इंतजार कर ले माँ। गर्व करेगी तू अपनी बेटी पे कि मेरी इतनी बढ़िया बेटी है। तमन्ना, तमन्ना। हाँ बेटा। तमन्ना ने बुलाई जी संदीप की वाइफ ने। के बात होगी? बात किम्मे कोनी, वो थारी बहू ने केस कर राख्या थारे ऊपर, ल्यो। क्या? हाँ जी, मन्ने केस कर राख्या है। हाँ, 31 लाख रुपया का केस है दहेज का, और मार पिटाई का भी है ऊपर ते। 31 लाख किसने मांग लिए? हमने मांगे होंगे, जद तो केस है थारे पे। हाँ? हमने कद मांगे 31 लाख? माँ, झूठे डोंडरी ना करे। भाई, भगवान की कसम, अपनी माँ की सूं, जै मन्ने इस धोरै 1 रुपया भी मांग्या हो तो। जी, तो केस हो रहा है आपके ऊपर, आप मान्यता है ना हो। अरे दीपक! हाँ, बोला उसने भी। दीपक रे, सुणा के? इसका बड़ा बेटा। बुला लो, किसे ने बुला लो। के हो गया? तू किनकी मारन लाग रही है? राम राम जी। राम राम जी, तो ठीक सै, ल्यो। 31 लाख रुपया का तो केस कर राख्या छोरी के ऊपर, दहेज का, मार पिटाई का और है। 31 लाख का? हमने तो 1 रुपया कोनी मांग्या। अच्छा, फिर ये नुए झूठी रिपोर्ट लिखवा दी हांडे सारे। ये देखो, सारे मिलोड़े हैं, सारां की एक ए भाषा है। ए बेटा, बात सुन। हाँ ताई। हमने, तू तो 31 लाख कहवै है, हमने कदे 31 रुपये भी मांगे इस धोरै? और लव में हाँ। ना ले आई, आगी ना बस सच्चाई। देखे, थारी बहू का मुंह तै लिकड़न लाग रही ताई बात। हाँ, तो इसका मतलब यो, इसी कोई बात कोनी, हमने कदे किमे कोनी मांग्या। और तेरे ऊपर झूठा इल्जाम लगाण लाग रही। न्यू कह, मेरा जेठ मेरा हाथ पकड़ ले है, मेरी नणंद मन्ने रोटी ना खाण देती। भाई, किसी शर्म ना आई के? क्यों? क्यों शर्म ना आई? बेशरमाई करती आणी, मन्ने क्यों आओगे बताती आणी? किसी बात भाभी, थोड़ी बहुत तो सोच ले, तू किस पे इल्जाम लगाण लाग रही है? तू तो चुप ही रह। हाँ, ठीक है। तेरे तो बोल्या भी कोनी सूं मैं तो हर जिंदगी में। तू बता साची। अरे साहब ने बता, मन्ने कदे इस तै कही है किमे? इस तै किसे ने कुछ कोनी कही जनाब आज ताईं। या जिसी आई थी ना, या एक जोड़ी लत्ते में आई थी। झूठ बोल रहा है। सब बात तो कोर्ट में प्रूफ करियो ना तुम। अब इसका लोग नहीं कहते ना बुलाते, उस पे भी तो पूछो। या भी तो सारा कुणबा झूठ थोड़ी ना बोलेगा, या छोरी ब्याह संजय, संदीप है। संदीप कोनी आड़ै। कित गया? जाए ना कहीं तेरे के। वो भी। बुलेट लेके आता है, कड़ै गया बेरा कोनी। और जनाब, एक बात बताओ, इतने जने झूठ बोल रहे हैं के? इतने जने, एक बात इसी, कोर्ट में होगा यो तो जो होगा, ठीक सै। बेटा, बताओ ना। साहब, देख, म्हारे या भी तो बहू है, इसने कितने साल हो गए, हमने किमे करना होता ऊंच नीच, तो हम इसकी खुद की बेइज्जती करवाओगी के झूठा केस करके अपनी इज्जत उछलवाओगी? ब्याह करके भी ना खुद की बेइज्जती। ना साहब, या दहेज लेकर आ रही है, जब इस तै कोई किमे ना कहता। और मन्ने लव मैरिज कर राखी है, जब कोई किमे भी कह दे है, मारे है, पीटे है, अर छेड़ दे है। इसा इनका बेटा हो रहा है, वो भी इनके में ही शामिल है। इनने ही बेच राख्या है किते न किते। देखो, हम झूठे इल्जाम लगाण लाग रही है, थोड़ी बहुत तो सोच। मेरी बात सुन। मारिए मन्ने माँ, मैं हाथ जोड़ूं। तुमने राख गई इसने तो धमकाण लाग रहे, खींचण लाग रहे, तो गलत के करते होगे? धमकाती कोनी, मैं न्यू बूझूं, हमने कोनी बेरा संदीप। तो यो आपका कौन सा तरीका बूझण का, न्यू बताओ ना आप। गलती होगी मेरी बात। संदीप, यो के कहण? बेशरम। हाय। मेरे खाली पूरा लखा तू। पूरा लखा तू। ये कुकर्म करण खातर घर तै पैर ठाया था के? है इतना एक बार तो नाक काट दी थी मेरी। कितना तो डट जाए। ए बेशरम है। और क्या करके छोड़ेगी? और क्या करके छोड़ेगी मेरे गेले तू? मन्ने न्यू सोची थी, अक मेरे बेटी कोनी, बेटा है, पर तू तो उसते ही बदतर लिकड़ी। छोरा दारू पी के गाल में पड़ जा, जुए खेलण लाग जा, सट्टे लाण लाग जा, पर वो बेटा है, उस घर का वारिस है, तू के है? माँ, मन्ने तेरे खातर करे। मेरी खातर, मेरी खातर करे ना, तो मेरी इज्जत बनावे, मेरे घर तै भाज के ना आवे। चौधरण। रुक जाओ जी, 1 रुपया भी कोनी ले राख्या तेरी छोरी धोरै। ये झूठा इल्जाम लगा राख्या मेरे सारे बड़का कर। 31 लाख रुपए। डरो ना, मन्ने सारी बातां का बेरा पट गया। कौन सा बैंक में तै कढवा के लाई थी तेरी माँ 31 लाख रुपये? अर के के लाई थी तू? दे जवाब। सै के कोई तेरे धोरै जवाब? अरे तो तू एक बेटी नहीं बन सकी, तो एक बहू तो अच्छी बन जाए। अगल्यां का तो घर बसावे है। और ना, तेरे मैं बनना चाहूँ थी अच्छी बहू, पर इन सारां ने मिलकर बनन ना दी। वाह। बात बात साटे ताने मारे हैं। बहुत बढ़िया। अब तू भाज के आ रही है, भाज के आ रही है। हाँ, मैं आ रही हूँ भाज के। क्या गलत कर दिया? उस चीज की मैंने माफी हाथ जोड़ जोड़ के मांग ली थी कि हाँ, गलती हुई है हमारे पे। फिर हमने कौन सा गलत कर दिया था? फिर पूछ थारी माँ तै, या रुकी के ताने मारण तै? अपनी बेबे तै पूछ, बेइज्जती करण तै रुकी के? नौकरानी बना के धर दी। और क्या करती मैं? अच्छा, इसका मतलब हमने जेल में पहुंचाओगी तू? उन तान्यां का लागेन केस। उन तान्यां की कीमत लेओगे तू 31 लाख रुपये। मन्ने दिखाओ जी, कड़ै है वो 31 लाख का दहेज? यो बताओ है। रिपोर्ट लिखा रखी जी। आपकी छोरी ने लिखवा रखी रिपोर्ट। साहब, मन्ने 1 रुपया ना दिया। या घर तै भाज के ब्याह करया था इसने, मेरी छाती पे पैर टेक के, मैं नहीं मानती इसने। इसका मतलब इन झूठी रिपोर्ट लिखवा रखी थी। और जो भी है, हम साइन कर जांगे जे इसी और भी दरखास्त में। मैं खुद कोनी जी, तो सजा उसने मिलेगी। कोर्ट का और पुलिस का टाइम खुंडण का ऊपर और झूठा केस लगवाण का ऊपर है। ना जी, यो हमारे घर का मामला है, हम अपने आप सुलट लेंगे। ऐसा ना करो। ये खराब हो सकै है, हम नहीं। तेरे तै घर का काम की कह दी तो तू नौकरानी कोन्या बनी। एक बहू की जिम्मेदारी हो घर का काम करना, समझी? अर तू न्यू कहती मेरी माँ ना तेरे पै हाथ ठाए है, करवा दिया ना वो एक काम है। मन्नै न्यू कही थी माँ, तू पंचायत करवाओगी मेरे घर में, मान जा, पर तेरी माँ भी हाथ ठावै, मेरी भाभी भी हाथ ठावै, मेरी भाण भी तेरे पै हाथ ठावै। तन्नै के कहा है कि मैं कोन्या ल्याई? अरे मन्नै कही थी मेरी माँ भी बहुत अच्छी, अरे उस तै भी अच्छी मेरी भाभी। अरे मेरी भाण तो मखा बालक बुद्धि हो, आप समझ जाएगी, आप तेरे के लिए राजी राजी बोलेगी, फिर तेरे समझ में कोनी आई। क्योंकि बता दी माँ ने मेरे तै आखिरी में के, न्यू बोली उसके तो बहुत बड़े सपने थे, कड़ा उलझ गया उसके चक्कर में। बेटी, मैं मानूं आदमी सपने देखे, पर सपने इतने देखने चाहिए जितना आदमी का ब्योंत हो। तन्नै न्यू बेरा, तेरी माँ दूध बेच के गुजारा करे, तेरे ती पढ़ा लिखा दी, अर तेरा जिसी मेरा ब्योंत था, अपनी धूमधाम ते ब्याह करूँ है, अपने घर ते तेरी डोली ठाऊँ है, सुथरी ढाल कन्यादान करके। पर तन्नै के करया? मेरी छाती पे पैर टेके और आगे आड़े भी नीची नाड़ करवा दी मेरी। चौधरण। मैं नहीं मानती तन्नै। सारी गलती तेरी बेटी की भी ना है, गलती किते ना किते म्हारी भी है। लेकिन माँ, हर एक रोला में पहल इसकी थी। कोई बात ना, जब या मैं माफी मांगू जी। हाथ ना जोड़, हाथ ना जोड़या करते अपने बराबर आला गेल्या। भाई, कोई बात ना करते, गलती हो जाएगा इंसान का, माफ कर। मैं कौन माफ करणिया हूँ? माँ अर भाभी, जिन तै इन्नै के कही है, 31 लाख रुपये भी लूंगी, जेल भी कराऊंगी, इन्नै हाथ ठाया है। अरे मेरे तै हाथ कोन ठाया कदे, मन्नै इसी इसी गलती कर दी, अरे तेरे पै हाथ ठाऊंगे। मन्नै बेरा था, तेरे रंग मन्नै दिखण लागे थे, जो तू इनके खिलाफ सोचे थी। संदीप, घणी ना कहवै। बेटी। गलती म्हारी है भाई, मैं मानूं अपनी गलती। माँ। काश मैं उस दिन इसने अपनी बेटी की तरियां स्वीकार कर लियूं है, तो ना नफरत इसके मन में रहवै अर ना मेरा। माँ। जब ब्याह हो गया, तो वो छोरे नै करया था, कुणबे नै करया था, कोई मायने ना राखता। ब्याह तो ब्याह हो है। सोच तो तेरी भी अच्छी थी, तूने 1 रुपया ना लिया अगला पर, ना अगला खर्चा लगवाया, ना खुद का खर्चा लगाया, हैं? या बात तू पहले भी कहा करता म्हारे तै, पर हम सोचा करते, भाई गाम राम तो पर सोच अच्छा तो होया करे। मेरी खराब थी। बेटी। मैं सारा हाथ जोड़ के माफी मांगू, मन्नै माफ कर दो। माफी मांग, ये दोनों माँ है। माँ। तो रुपया बड़ी चीज कोनी होंदी, अकेलापन क्या हो है, मन्नै पूछ के देख। हमने माँ बेटियां ने अकेलियां जिंदगी काटी है। तन्नै एक बड़ा भाई वर्गा जेठ, बड़ी भाण वर्गी जिठानी, एक सहेली, एक माँ, एक बाप, एक अच्छा जीवन साथी, यो मिल्या है भरया पूरा परिवार। और तू इसके ठोकर मारे चंद कागज के टुकड़ियां खातिर। गलती होगी माँ। माँ। माफ कर दे, माफ। बस, आगे इसी कोई गलती ना तू करिए और ना म्हारी बात कोई करेगा और कोई नहीं बोलेगा फालतू। सिर्फ अपने काम तै काम राखियो, म्हारी बहू है। हाँ, और म्हारे तो भूल जाएंगे गलड़ी बातां ना, तम भी याद राखियो। बेटा अगर लव मैरिज कर भी ल्यावे है तो कोई दिक्कत ना होती, अपणाओ अपने बालकां ने। माटी कूटण तै अर माटी पीटण तै कोई फायदा कोनी। अपने घर की इज्जत अपने हाथां तै खिंडा दे, हाथ दे। अक हम नहीं अपणाते, हम नहीं करते न्यू, हम नहीं करते, फिर के हो जाएगा? आखिर में आणी वा उड़े है, तो ये चोचलेबाजी छोड़ दो। अगर बेटा बेटी राजी है तो दे दो साथ, कोई बात ना, हम मानां हां। परिवार तै अलग होकर जब ब्याह हो है तो किसा लागे है परिवार ने, फिर भी कोई बात ना। अपने बालकां की खुशी तै बढ़ के तो कुछ नहीं होता ना। तो अपने बालकां का ध्यान राख्या करो, क्योंकि माँ बाप इसे हों जो अपने बालकां ने समझ सके हैं। अगर हमारी स्टोरी अच्छी लगी हो तो लाइक, शेयर, कमेंट कर दो। और इसी के साथ सबने प्यार भरी मीठी मीठी राम राम।